एतना टा रहि गेल। ए डोम धरकार के बाल बच्चा डोमे धरकार जका बुढ़ कते लबड़ा छै। की कहै छै? हेतने टा रह बाबू, तोरे बचल का पी लेलियो। ए हे, वंश नाश भए गेल, वंशे नाश। बेटी छौ भेलै, अखनी जे दारू पी छी, बियाह शादी हेतै रे? अरे। ए हो। हाँ। उ तो तोरे गलती नहीं छौ, तू घर में रख देलो। हे, तो घर में फड़ा बम बैठ देते तो फेरे बम खा लेता आ। हे हो, दारू रखला पे दारू पी लेलकै, कहीं फड़ा बम। तोहर गलती छौ। हे रे, तऽ घर में तऽ मकई कनिटा खेती आर करै छै, फेरा डन छै, खेबी? नहीं तो तू कहलो रे ई नहीं पिए बेटा, बढ़िया चीज छियै, राखिए, आबै छियो। सुनलक? हेने सुन ले, जे मैं कहै छै से कर। हम तुरते आबै छियै, तुरत आबै छियै। मालिक कन से तुरत दौड़ले आबै छियै। ना हे, तुरत आबै छै, 2 मिनट में चलि एबो तोरा लिंगा। ना हे, नहीं पीबै या हे, तुरत आबै छै। तोरा कतऽ समझाबऽ ने। बेटा, हल हल। बेटा रे। आगे माय। लगन पाती के समय एले बेटा। हाँ। रे, हमें दुनू बाप दुनू जीव जा छियो। कते जाइ छी? सुजागंज बाजार, डगरा कोनिया बेच के आबै छियो। हे गे। हाँ। चल, हमहूँ जेबो। तब ने तोरा बाप गोसबै छौ। तोरा भोर जे 10 गो टका देलियो, चौक पर चाय पी लेली, बिस्कुट खा लेली, मधुओ खेली रहे? ना। मधु नहीं खेली रहे? एतने टा दल करो छै आ कल को कर 10 टका भेलै, पीबो तऽ पियो, नहीं पीबो तऽ जा। रे बेटा। हाँ गे। स्थिर से बोल, बाप है लोग साथ। नेता के बाप दिस रे। तू ए पटनापुर के बाल बच्चा सब चोरी है। हाँ गे माय। एगो ने देखी, भरि के कई मिला रहल छै रे। रास्ता पेरा पर घर छै, एको गो कम चोरा लेतो। सुनै छी कि नहीं? हाँ। रे, बाप गोसाई गोसा जेतो, मारतो बेटा। हे गे माय, चल चल बाप, हमहूँ जेबै बाप के संग। हाँ, बोली, बोली ने, बोली ने, की सब कहै छी? ए हो, तू सुनै छ? कही ने, तू अखन की सब कहै रही, कही ने। आ तू देख लही अखन। हमहूँ जेबै। कतऽ रे? है अरे बुढ़ चल, तोरा एखन हम जेबो करबी? नहीं जेबी? पापड़ खाय ले जेबै। हे रे, ए कतेक कहे हे पापड़ जैसे बाबू कन खेल के आब की खेता फेरो? ए हो। हाँ। चलो ना, हमहूँ बेच देबै तब ने फायदो हेतौ। एने सुन ले, हे रे, मैं जे कहै छै से काम कर, बुझली ने? आ नहि तऽ हमरा जे चढ़ि गेलौ वएह जे साँझ के चढ़ै छै, तऽ पकड़ के तोरा शिष्य देबो अखनिए। बेटा रहे या बेटी रहे कि जलानी रहे, वहे जलानी के अखनिए तोरा हम गुट्ठा तोड़ देबो, बुझल ने? हमरा जो गुस्सा चढ़ेबो, सब काम के नाश कऽ के चल जेबो। एने सुन ले, उ रहियो तू हे, अपन बेटा के छिटका सम्हारियो। बिनार नहि देखाबी हमरा, बुझलो ने? अपन बेटा के सम्हारियो। हे लामा, हे हे, एना बा, हेतै हेतै, यहाँ बा। एना आबे ने। रहल दुनू बापू, हम जाइ छियै। हे गे, फेर नहीं गे कार या। वहना गलत हो रामा। तेरे नहीं करवे मिया, तेरे नहीं करवे रविनिया, एह नहीं तो लतिया हो रामा। हेलो, सुना ना, तू कठो न जइयो। तू जे जेबहो ना त सब 80 बेर देखे छ, केना टुकुर टुकुर ताकर छै, काम गड़बड़ा जेतै। रे बेटा, ओ गे माय। जल्दी समझाबो। देखे छी ने, बाप नशाम छो, मारतो चुरतो, हमरो मारते। हे गे। हाँ। ओकरा जे छै ने, चल आधा रास्ता में। और आप पानि में घुसा के मारि देबै। हे रे, मारतो सुनतो ते। रे बेटा, तू कम के रखबारी करी हो। ठीके छै। की से लेभी? हमे? बाप का कही, की से लेभी? नहीं नहीं तो। ए हो बाबा। बोल। अटला टा लेने यो। कथी रे? तू जानते छो। साँझ वाला? ना। तब? उ पोच में जे बंद करल रहे छो ना के पिए वाला। ए, की कहै छै से जानै छह? फ्रूटी पीते, फ्रूटी, फ्रूटी तोरा हम डाल के पियब रे। अच्छा, नहीं कहब। हे रे। हे रे, की करी? पेप्सी जे नहीं जाने छो? पेप्सी। लमका। ठीक छै बेटा, नहीं नहीं एबो। ठीके छै। ठीक छै। तू तोहर सोच गलत छै। दारू थोड़े कहलका। की कहलकै? तू एक टका में नहि दै छै पेप्सी, ओकरा दा कहलका। एगो बात जान लह, सब आदमी के कहै छियो, जेकर बेटा बिगड़ जेतै, बुझो घर वाली हमर बिगाड़लकै बेटा के। बुझलहो ने? जलानी के बाल बच्चा से बड़ा प्रेम होइ छै। छोरा कहै छै कुछ आ ई कहै छै कुछ। वएह कहलकै, छोरा दारू थोड़े पिए छै। सुकन ठीके बाबू। छै। हे, छौड़ा के आरती उतरला, बुझलहो ने? छौड़ा तोहर बड़ा सुशील आदमी छै। सुकन बाबू। बुझलहो ने? हे रे नुनू, हेतै या तोहर आरती उतार दै छियौ हम, हेतै या। ए। हाँ। स्वामी जी। आ नहीं तो तोरे आरती उतार दिया। उतार ले। हैं? हे हो। हाँ। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट, भक्त जनों के संकट क्षण में दुख हरे, ओम जय जगदीश हरे, करुणा के तू सागर, करुणा के तू सागर, तो ही रक्षा करे, हे, तो ही रक्षा करे, भक्त जनों के संकट क्षण में दूर करे, ओम जय जगदीश हरे। अच्छा, ई कोन रामायण पढ़े रह? हे हो, तू जान भाई, सतवाजी कालू छियै। रामचरित्र मानस में लिखले कहिए, जब जब हो धर्म के हानि, अब बाढ़त सुर अधर्म अभिमानी। जानह, अरे जात में डोम छे हे, लेकिन हमर प्रवृत्ति धर्म के ओर छै। रे सुखन बेटा, बाबू, जो जो तू लाल सुनिहे से मत बेटा। करे। ठीके छै, जाइ छियौ। छोरा चलि गेलै। अहे ने सुनला। पिंटू, हाँ। एक बात और जान लो, धर्म धर्म पर चढ़े वाला के बाल बाका नहीं बिगड़े छै। बालू बहुत बलवान रहे, बुझलो? हाँ। आ तोरे सनक नारी रहे। तू जे देखे में लागे छौ अगरबत्ती सन के, एहने नारी रहे। जब भगवान के पूजा करलकै तो बाली के वध करे श्री राम जी केला के बगान में छुपल रहे। तो चौपाई लिखलखिन गोस्वामी जी, जल की लिखल के है, नहीं जाने छो। कारण कवन नाथ मोह मारा, बाली बैरी सुग्रीव प्यारा। जय हो, जय हो। हे इला। हाँ। हे हे, साँझ पड़ल, अखन बहनी के पहर छै। चलिए देव। हाँ, चलो। हे हरिणिया। हाँ स्वामी। एना थुबुर थुबुर जब बोले छो हो, एना नहीं बोली हो। तब केना जेब? कारण बेर ढेरिक भए गेलैया। जल्दी चलू स्वामी। हे गे भागले जे काल बलगे छोटकी हरिणिया, काल बल मसूदा गंधगे बाजार अब नगे। हे गे भागले ला गई हरिणिया है। हे गे भागले ने जाई बलिया स्वामी जी, आये जाई बलिया सूजा गंजा बाजा। अरे रे, ए भागले ने जई बैठलेरी। हे गे भागले जे जाई बइहे साथी हरिणिया, जाई बइहे में सूजा गंजल बाजार अब नहे। हे भागले ना जई हरिणिया। हे एक कोसा गेलिया बाबू भैया, आहो गेलिया कोसया बहो बेसा। अरे रे, ओह कोसल कोसल जुमला बाबू सा, ओह जुमला मलाबा गेलिया हो बड़का भैया, झूमा लौन सूजा गंजल बाजार अब नहे। हे दुनिया गलियल हरिणिया। लगाई बहन अतिया है बजाओ। अरे हे आज दिन ला गई बैसामी, हे हमारो, हे हमारो गंजल बाजार अब नहे। हे हराबा हरिणिया। हे आज केरा दीन माय स्वामी जी, लगाई बहन हमने हो बेटा। अनने यही हे आज दिन ला गई बे बाबा। अरे बछड़े के ले बई हो बाबू भैया, बेटा भैया तोरी। आबो स्वामी। ए हो, हे ने सुन ले। सुकुन बाबू, स्वामी। हाँ। आबो है तो दुकान लगबो। हो हो। हे हे स्वामी। हाँ, बोलो ने। सामान से खोलो ने। हो, ठीके छै, खोल ले हरिनिया। अरे, दुकान नहीं लगबी। अरे, दुकान नहीं लगबी। अरे बा, हे रे, कते पी के एलही है तू? रे, ई तऽ बातल जकाँ करै छै। मैं एना क्या करै छी रे? अरे, ये हमार जगह छे, दुकान नहीं लगबी। ओने जाओ, ओने ओने। अरे बा, हे हे। हमें उठता जल्दी से ना। ए रे, तू हमरा से बेसी जिम्मेदार छी रे? हैं? तू कम से कम देखियो के तऽ बात करही जे के की? छियै। देख के बात करू? देख के बात करती तू एते दुकान लगेबे करती हो। हे रे। हैं? दिन खराब छै रे। हमर? हाँ। आ जकर दिन खराब छै, वएह ने दुकान लगबै छै। एगो बात तू जान लही। की? तू जानै छी के छियै? के छियै? ए रे, हमरे नाम कालू डोम चौधरी छियै। अच्छा। बुझली? ऊ नाला साफ कर वाला? एने सुन ले। हाँ। नाला तऽ साफ करै छियै। अच्छा। लेकिन एक बात जान ले। बोलियो कि ना, तभे न जानबै। अरे, जात कवारा छोट हो, दारत कवारा मोट हो। आय? अरे, सुन ले। हाँ। अरे, ऊ कालू छियै, ई गणभंगा कालू नहि छियै। कोन कालू, बतबियो। तोरा और जो ऊ जे छै, मालिक कन पहुँचे नहि फुरै छी, से कालू नहि छियै। ई ई मजेदार कालू छियै। अरे, जात कवारा छोट हो, दारत कवारा मोट हो। जात कवारा छोट हो, दारत कवारा मोट हो। हट चलो बाबू साहब, कालू मेरा नाम है। ओ हट चल बाजार चलो, कालू मेरा नाम है। ए, ऊ कालू छै, जब रास्ता चलै छै तऽ लोक के साइड हुए पड़ै छै। अरे, तोरा से कमो नजर आबै छी। बुझली? आ ई जे है ने, धर खुल्ला जकाँ करै छी, तऽ लिया बराबर कए देबौ। तोरा से कमो नजर आबै छी की? ए रे, बेसी जे सुगर माकर खेलही है ने, छाती जे देखबै छी। अरे, वन्ने जान, वन्ने दुकान लगबन होने। ए ए देवनिया। एकर बाबा के दादा। अगर तू ऑर्डर दह तऽ एकरा हम सिसोर दिए नीचा से ऊपर। हरी हरी, एकर बाबा के, हाँ। नाना के, हाँ। ओकर दादा के, हाँ। ओकर भाई के, हाँ। पीसीओ दुकान वाला अच्छा, के। ए। अहाँ दुकान किया लगबै से? हमे महिला से बात नहीं करै छियै। हमरा से बात करू। महिला से बात नहीं करै छियै हमे। दुकान किया उजार लिए? ई हमर जगह छियै। लड़का। तऽ दुकान नहीं देबै लगबै, नहीं देबै, नहीं देबै लगबै, नहीं देबै। एकरा कह दियो बहनी के पर तू छोड़ द। हे हे, हमे मारबो करबै तऽ हमरा पर केस न हेतै। तू हट जा। अहाँ हटबै एतऽ से। हैं? एतऽ ई से। हमर जगह छियै, हमे एतऽ बैठबै, हम नहि हटबै। ई हमर जगह छै, नहीं देबै दुकान लगबै ले। हे हे, ई एना नहि मानतो। एतऽ हटबे ने करबै, ई हमर जगह छियै। तोहर बाप के छियै? बाप के नहीं, तोहर बाप के छिया। तोरा दादा के छियै? तोहर दादा के छिया। हे, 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 हे। भागे न मर्दा, मार देता। यहो यहो, तोरा आर के देखबो केलक हो? ना ना ना, देखलिए ना। ए, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। ए रे। तोरा आर के नहीं देखल? हे रे, ए रे, हे रे, एने सुन। ए। धन माज खरजितिया कर लोग जे बच गेलही। तोरा बुझली ने? तोरा देह में दम नहीं रह मौगी के साय दला मारे ले? तो तऽ मारलको बाजार में, लाज नहि होइ छौ? तोहर मौगी बैर हट जाइ छ। हाय रे बा, हे रे। अहिने मौगी राखै छ। ए, मारा तऽ मारा, फेर एकरा मारा नहीं। कनियो तो नहीं छ, अहिने मौगी राखै छ, हट जाए। ए हे, लाबा ना थी। लगा ला, लगा ला, दुकान लगा ला। देखला, मान गेलै ने? मारलो तऽ ठीक भए गेलै ने? हे हे स्वामी, जल्दी से दुकान लगबो स्वामी। ठीके छै, लगा ले दुकान। तोरा देह में दम कते छै? तोरा बाप दूध पियल क? हे हे, जा उ छोड़ा कर रे सा बात तू कहते तोही ने रोकल जे नहीं मारिए, नहीं तो छोड़ा का तो या हम की न क्या देतिए हो। स्वामी जी। हाँ। एते साफ करो, भोरे भोरे खटखट क्या दल क। हे रे झाड़ू, अरे चा। ए, साफ करो ना। हाँ, करा दै छियै, रुको ने, झाड़ू चला दै छियै। ओए ना, साफ करो हाथ से। भोरे भोर खटखट है, भए गेलै माथा खराब कए देल। भोरे भोर तो तू कर खटखट तोर। तू जद ना हमरा संग चल आबै छहक तऽ बाजार में लड़ाई होना जरूरी छै, बुझलहो ने? हमरा मोटका उंगरी में चोट लागि गेलै। लबे, पछोड़ दै छियै, बैंडेज करा दिअ। ए हे, ओते चोट नहि छै। तऽ कमे छ? लगभग दुकान सामने। ठीके छै, लगा लियौ। आइए स्वामी जी। हाँ। आए आज दिन लगाई पाई हमें दुकान बा लगई बे करबैये स्वामी जी। आय स्वामी जी, आज दिन लगैबै हमे दुकानमा, लगैबे करबैये राजा जी। आइए स्वामी जी, आज दिन लगई पाई हमें दुकान बा लगई बे करबैये स्वामी जी। आय राजा जी, आज दिन लगैबै हम हो दुकानमा, लगैबे करबैये राजा जी। आइए रानी जी। अजुबर के दिनमा हमहु लगइबे, लगइबे करबैये अशोक बाबू। रानी जी। हाय।